नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आयचे मुख्य खबरो. 15 वर्षाच्या खडी बसयिल रस्तो डांबरीकरण जालना अशी स्थिती. देव दिता देवचार होता अशी परिस्थिती. भारतीय बीजेपी रयत मोर्चा जिल्हा कार्यकारिणीची सभा. काणकोण बाजारात दिवाळी सणाची उत्साहान खरेदी सुरू. काणकोणच्या चापोली धरणाचे कडक बंदोबस्त. जिल्हा कारागृहात विचारणाधीन कैद्याले संशयास्पद मरण. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 56 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. 15 वर्षाच्या खडी बसयिल रस्तो डांबरीकरण जालना असली स्थिती. देव दिता देवचार होता अशी परिस्थिती. कारवार अस्नोटी ग्रामपंचायत हद्दीत आचारीवाडा आणि महालेवाडा या दोन्ही वाड्यार वयचो सुमार आदमास 700-800 मीटर रस्तो आसा. या रस्त्याशिवाय तेमकां दुसरी वाट ना. हो रस्तो पयली वयचो कच्चा आशिल्लो. गेल्या 15 वर्सां फाटी या रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी खडी बसयली. तेच नंतर या 15 वर्षात प्रशासनान त्या रस्त्याकडे दोळे उघडणे पळयले ना. या 15 वर्षात ते खडी रस्त्यार अस्ताव्यस्तपण आसा आणि रस्तो बाद जाला. गाडी तर सोडात पण चलवच परिस्थितीत ना. या दोन्ही वाड्यार 12 ते 15 कुटुंब आसात. वयस्कर आसात, लहान पोर आसात. कोणाक तब्येत बिघडली म्हटल्यार डॉक्टरागेर वचून रिक्षा आपयला त्या रस्त्यान येयन म्हणटात. अशें आसतना या वाड्यावेल्या लोकांक कितें करचें असो प्रश्न रहिवासी मुखार येयला. प्रत्येक निवडणुकी वेळार या वाड्यार उमेदवार येता, आश्वासन दिता, वयता, परत येरे मागल्या अशी स्थिती. देव दिता पुजारी ना अशी खबर जाला. मान्य शासकी श्रीमती रुपाली नायक हेणी लक्ष घालना हो रस्तो आता तरी डांबरीकरण करचो म्हणून ग्रामस्थांनी विनंती केला. भारतीय बीजेपी रयत मोर्चा जिल्हा कार्यकारिणीची सभा कारवारच्या बीजेपी कचेरीत झाली. विविध विषयाची चर्चा झाली. हेतूत नगर आणि ग्रामीण मंडळ रयत मोर्चाचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. रयत संघाचे नगराध्यक्ष अशोक मडिवाळ हेमी स्वागत केले. ग्रामीण भागात अध्यक्ष मुकुंद गावडे हेमी वंदार्पण केले. रयत संघाचे नगराध्यक्ष अशोक मडिवाळ हेमी स्वागत केले. ग्रामीण अध्यक्ष मुकुंद गावडे हेमी वंदनार्पण केले. प्रदीप गुरगे यांनी सूत्रसंचालन केले. या वेळा शासकी श्रीमती रुपाली नायक हेमी देऊळ मक्की श्री लक्ष्मीनारायण देवस्थान जीर्ण अवस्थेत आशिल्ल्यान ते पुनर्निर्माण करू जाता तर कोणी तरी देवस्थानात जागो दान केल्यार सरकारी योजनेंतल्यान आर्थिक सहाय मंजूर करता अशें आश्वासन दिले. त्याच वेळार हेजे पयलीं जागो दान केल्ले देवस्थानाक रामा हेदू गौडा हेमगेल कुटुंबात 5 एकर जमीन दान केल्ली. तशेंच देवा नारायण गौडा मल्लापूर कुचेगार हेमी कोडारच्या श्री रामलिंगेश्वर देवस्थानाक 5 गुंठो जागो दान दिल्लो आशिल्लो. या दोन्ही दानी व्यक्तीलो कारवार नगर आणि ग्रामीण मंडळ रयतान तेमगेल वतीन सन्मान केलो. काणकोण बाजारात दिवाळी सणाची उत्साहात खरेदी सुरू. दिपावळी 4 दिवसांवर येवन पावली. दिपावळी सणा खातीर लागचे सगळेच वस्तू काणकोणच्या बाजारात विक्रेसाठी सज्ज आसात. काणकोण तालुक्यात गेले काही महिन्यात कोरोना महामारी लागून चवथ, दसरो, सरस्वती पूजन असले हे सगळे सण सरकारान घाण दिल्ल्या नियमान साजरे केले. या कोरोना महामारीन सामान्य नागरिकाले आर्थिक गणित जुळची ना तरी लोक उत्साहान खरेदी करतात. लोक पणती, आकाशदिवो, भाऊबीजेचे भेटवस्तू असे काही ना काही खरेदी करतात. काही दिवसापासून बंद असलेली बस काणकोण ते गावडोंगरी, काणकोण ते खोतीगांव, काणकोण ते बार्शे, काणकोण ते पाडी या भागात बस परत सेवा सुरू झाल्यान लोकांक बरं झाला. सध्या शाळा सुरू झाली ना. गोंयच्या विविध भागात बच्चे कंपनी नरकासूर तयार करताना मग्न दिसतात. नैसर्गिक रितीन बनयिल्लो नरकासूर तयार करताना या लहान पोराल्या तोंडार वेगळीच खुशी दिसता. जिल्हा कारागृहात विचारणाधीन कैद्याले संशयास्पद मरण. कारवारच्या उपकारागृहात गेल्या 2 वर्षाच्या एक खून प्रकरणातलो आरोपी विचारणाधीन कैदी सिंधूर लक्ष्मण वय 35 हेमगेले जिल्हा रुग्णालयात संशयास्पद मरण जाल्ल्यान तेमगेल कुटुंब वर्गान आक्रोश व्यक्त केलो. मृत व्यक्तील्या मरणाक कारागृह सुरक्षा रक्षकच जबाबदार आसात असो तेमी आरोप केलो. ಊಟ ತಂದ್ರು ತಗೊಳಂಗಿಲ್ಲ, ಒಂದೇನು ತಗೊಳಂಗಿಲ್ಲ. ಊಟ ತಂದ್ಕೊಂಡ್ರೆ ಇಲ್ಲ, ಊಟ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ತಾಯಿ ಹೊಟ್ಟೆ ಸಾಯ್ತಾಳ, ಮಕ್ಕಳು ಸಾಯುತ್ತೆ.
ಹೇಳ್ತಾನೆ ಈಗ ನನ್ನ ಮಗನಿಗೆ ಹೆಣ ತೋರ್ಸಾಕು ನಿಮ್ಗೆ ಇದು ಇಲ್ಲ. ನನ್ನ ಹೊಟ್ಟೆ ಉಳಿಸಿದ್ರಿ, ನನ್ನ ಮಗ ಜೀವ ತಗೋಬೇಕಂತ ನೀವು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಆಗೈತಿ, ನಿಮ್ ದವಾಖಾನೆ ಆಗೈತಿ, ಬರ ಮಂದಿ ಜೀವ ತಗೊಳಕ ಮಂದಿ ಒಳ್ಳೆ ಮಾಡೋದಕ್ಕಿಲ್ಲ, ಮಂದಿ ಒಳ್ಳೇದ್ ಮಾಡಕ್ಕಿಲ್ಲ. ಬಡವ್ರ ಮಕ್ಕಳು ಅದೇ ನಿಮ್ ಮಕ್ಕಳು ಮಾಡಿದ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ರಿ ನೀವು? ಇಷ್ಟಾದ್ರೆ ಮಿನಿಸ್ಟ್ರು, ಹೈ ಮಿನಿಸ್ಟ್ರು ಯಾವ್ಯಾವ ದಿಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹೋಗಿದ್ರೆ ನಿಮ್ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಆಗಿದ್ರೆ, ಇದು ಬಡವ್ರ ಮಕ್ಕಳಲ್ಲ, ಯಾರು ಕೇಳೋರಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಸತ್ತು ಬಿದ್ರು ಕೇಳೋರಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಬಡವ್ರು ಯಾರು ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಹಣ ಹಣ ಇದ್ರೆ ಹಣ ಬಾಯಿ ತೆಗಿತೈತಿ. ಅಲ್ಲಿಂದ ನಡ್ಕೊಂತ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನೀವೇ ಸಾಯಿಸಿದ್ದು ನನ್ನ ಮಗನ. ಮತ್ತೆ ಏನಿಲ್ಲ, ಬೇಕಾದಂಗ್ ಫೋಟೋ ಹೊಡ್ಕೊಡ್ರಿ, ನನ್ ಹೊಟ್ಟೆ ಉರಿತಾ ಇದೆ. ನೀ ಫೋಟೋ ಹೊಡೆದ್ರೆ ಹೊಟ್ಟೆ ಉರಿಲ್ಲ, ಯಾಕೆ ನನ್ ಹೊಟ್ಟೆ ಉರಿತಾ ಇದೆ. ನನ್ಗ ನನ್ನ ಮಗನ ಇವತ್ತು ಬಿಡಿಸ್ತಾನೆ, ನಾಳೆ ಬಿಡಿಸ್ತಾನೆ, ಇವತ್ತು ಬಿಡಿಸ್ತಾನೆ, ನಾಳೆ ಬಿಡಿಸ್ತಾನೆ, ಇನ್ನು 15. काणकोणच्या चापोली धरणाचेर कडक बंदोबस्त. काणकोण सिने अभिनेत्री पूनम पांडे काणकोणच्या चापोली धरणात चित्रीकरण करून प्रसारित केल्ले बद्दल तक्रार जावन धरणाचेर दवरिल्ल्या 7 सुरक्षा रक्षकांची बदली केली. सध्या धरणाचेर पोलीस कर्मचारी दवरलात आणि कडक सुरक्षा बंदोबस्त दवरिल्लो आसा आणि मुख्य प्रवेशद्वारा कडेन नाव नोंदणी करून आणि स्वताची पूर्ण वळख दिवनच धरणाचेर वचूंक शकतले अशें कळयलां. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 56 कोरोना केसेस मेळ्ळे. तेतूंतले कारवार 4, कुमटा 17, होन्नावर 3, शिरसी 14, सिद्धापूर 3, येल्लापूर 8, भटकळ 5, हळयाळ 2. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,276 कोरोना केसेस मेळ्ळे. तसेच 12,707 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजून 401 रुग्ण उपचार घेते आसात. तेतूंतले 186 रुग्ण हॉस्पिटलांत तसेच 215 रुग्ण होम आयसोलेशनात उपचार घेतात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोनान 168 लोक मरण पावले. इतल्यात हे कारवार कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर अपडेट पुराय मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.